যে জন গৌসুল আজম সে জন বাগদাদ वाला যে জন গৌসুল আজম সে জন বাগদাদ वाला তার কাঁধে যার চরণ যুগল মদিনা वाला তার কাঁধে যার চরণ যুগল মদিনা वाला যে জন গৌসুল आजम से जन बगदाद वाला গৌসুল আজম সে জন बगदाद वाला गौसुल आजम से जन बगदाद वाला हो जे जन गौसुल आजम से जन बगदाद वाला तार कांदे जार चरण जुगल मदीना वाला तार कांदे जार चरण जुगल मदीना वाला जे जन गौसुल आजम से जन बगदाद वाला जे जन गौसुल आजम से जन बगदाद वाला আবু সালেহ মুসা জঙ্গি ছিলেন যার পিতা উম্মুল খায়ের মা ফাতেমা ছিলেন যার মাতা উম্মুল খায়ের মা ফাতেমা ছিলেন যার মাতা দুই জনে ছিল আল্লাহ নবীর প্রেমে উজালা দুই জনে ছিল আল্লাহ নবীর প্রেমে উজালা যে জন गौसुल आजम से जन बगदाद वाला जे जन गौसुल आजम से जन बगदाद वाला যে জন গৌসুল আজম সে জন बगदाद वाला যে জন गौसुल आजम से जन बगदाद वाला तार कंधे जार चरण जुगल मदीना वाला तार कंधे जार चरण जुगल मदीना वाला जे जन गौसुल आजम से जन बगदाद वाला जे जन गौसुल आजम से जन बगदाद वाला गौसुल आजम से जन बगदाद वाला जे जन गौसुल आजम से जन बगदाद